जब भी तूफान आवे के होला तो सन्नाटा छा जाला, और जब समझी कि सन्नाटा मौसम में भइल बा तो तूफान के आगमन होखे वाला बा। बहुत जल्दी एगो हमरो गाना आ रहल बा। जयप्रकाश मंडल जी, पांडे जी, काजल जी और खेसारी भैया का सॉन्ग कब तक आएगा? देखिए कब तक आएगा, आपकी इच्छा पूरी होगी। मेरी भी कंपनी से गाना आएगा, पूछ रहे हैं आप धीरज यादव जी। मोहम्मद अली सऊदी अरब से हैं, शुक्ला शंकर जी। और बहुत जल्दी बहुत बढ़िया गाना आ रहल बा। और जे कहत खूबसूरत वादियों के सीन, तो देखिए वादियों के सीन।